नमस्कार प्रणाम। हम गीतकार रविंद्र नारायण झा। एगो बहुत ही प्यारा संग रिलीज भइल बा कपिल मौर्य और सोनी सिन्हा जी के आवाज़ में। हमार लिखल गीत बा लइका कहता। अरे अखिया के अखिया से तुहरा मेल हो गइल। अरे अखिया के अखिया से तुहरा मेल हो गइल। ऐसन आइटम देखनी की माथा फेल हो गइल। अरे ऐसन आइटम देखनी की माथा फेल हो गइल। लड़की काली हा हमारे चलते हमारे गली में झमेल हो गइल। हमारे चलते हमारे गली में झमेल हो गइल। अरे हमारे पीछे कई जाने के जेल हो गइल। हमारे पीछे कई जाने के जेल हो गइल। फिर लड़का कहता। अरे आज हमारा बारे में नहीं जानत बारू हो। आज से रविंदर के अमानत बारू हो। अरे हमारा बारे में नहीं जानत बारू हो। आज से रविंदर के अमानत बारू हो। फिर लगी कली हा हमारा दिल पे रघु हकदार बाड़े हो। कपिल जी हमार सलाहकार बाड़े हो। लइका अरे भीड़ भाड़ में रहने दे अकेल हो गइल। भीड़ भाड़ में रहने दे अकेल हो गइल। ऐसन आइटम देखने की माथा फेल हो गइल। अरे ऐसन आइटम देखने की माथा फेल हो गइल।